1001 के पुरस्कार बा भाई बा। ओकरा बाद है महेश परदेसी जी, जपन जपानी जी, कृष्णा बेदर्दी जी, उमेश जी, सुबोध जी और सुभाष भैया के तरफ से है। देखिए पुरस्कार में बिहार से खरवा से ही में कट जाई का हो, मालामाल हो जाए मालामाल। बिहार से गर्दा उड़ जाई, खरवा सुना बुझाई बाबू कि गर्मी के दिन बावे, कि गर्मी के दिन बावे बड़ू का मसीन जोगा के रख मेडा नाया बा मसीन, जोगा के रख मेडा नाया बा मसीन। गर्मी के दिन बावे बड़ू का मसीन, गर्मी के दिन बावे बड़ू का मसीन जोगा के रख मैदान नाया बा मसीन, जोगा के रख मैदान नाया बा मसीन, जोगा के रख मैदान नाया बा मसीन। अरे पूरा माजा, पूरा माजा। तहर मुस्की कायल बा, दिल हमरो घायल बा, चले लू रहिया में जब छनकत पायल बा। क्या बात है? तहर मुस्की कायल बा, दिल हमरो घायल बा, चले लू रहिया में जब छनकत पायल बा। पेनी के छिटिया बिटिया लगलू हसी, पेनी के छिटिया बिटिया लगलू हसी जोगा के रख मैदान नाया बा मसीन, जोगा के रख मैदान नाया बा मसीन, जोगा के रख मैदान नाया बा मसीन। अरे जान गई हो सरी टपकेला धरतिया कवारी में मन हमरो लपकेला। अरे दिया हो उमेश भाई धनसी बोले लू हवा से मधम सरी टपकेला धरतिया कवारी में मन हमरो लपकेला। कृष्णा खेसारी तो है कहे नाम की, कृष्णा खेसारी तो है कहे नाम की जोगा के रख मैदान नाया बा मसीन, बचा के रख मैदान नाया बा मसीन, संभारी रख मैदान नाया बा मसीन, जोगा के रख मैदान नाया बा मसीन, बचा के रख मैदान नाया बा मसीन, जोगा के रख मैदान नाया बा मसीन।